तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत दिन से मोर वीडियो नहीं आत रहिस, तो मजा भी नहीं आत रहिस हो, है ना? तब मैं आ गया तो मजा भी आया, अउ मैं दुगना। आइए देखते हैं, मजा आएगा। त आज के वीडियो में हमन अपनेच आदमी बस ला रोस्ट करबो। त बहुत झन मोला बोलत रहिस हे कि भाई मोला रोस्ट कर दे यार, मोला रोस्ट कर दे। त आज के वीडियो तुहर नाम। चलो, तो सबसे पहली हमन बात करबो रौनक अउ सिविल के बारे में। का नहीं जानो? अरे कहाँ जानू, उनकर वीडियो बहुत पहली चलत रहिस, अब नहीं चलत। काबर कि इमन भी वही करत रहिस जेन पूरा छत्तीसगढ़ करत रहिस, लिपसिंग वीडियो बनात रहिस। हाँ, तो जैसे कि तुम्हाला पता है, हमारे छत्तीसगढ़ में सिर्फ लड़की मन के वीडियो चलथे, चाहे कुछ भी बना, जैसे बना। बात तो सही है। तही बात हमार रौनक अउ सिवेन भाई पता चल गए, तो उमन बना दिलिस लड़की मन के वीडियो। गाय गरु आगे राजा, अंधियारी होगे। भाई मन ना कोशिश तो फुल करत हे कि कंटेंट, अच्छा से कंटेंट बनाइन करके, लेकिन उखर से बने नहीं जाथे। उमन डांस करके देखबो कहत रहिस हे, डांस करिस, लेकिन होइस नहीं बेचारा मन से। देखा इखर वीडियो ला। वाह। मत कर बेटा, मत कर। मैं बोल रहा हूँ बेटा, मत कर ये सब। बस भाई, बस, बस, बस। तुमन ना डांस करे ला अच्छा लिपसिंग ही ठीक कर लेथव भाई, और डांस तुम्हार लायक नहीं है भाई। भाई सुन ना, थोड़ा औकात देख के, ओकर 1 लाख फॉलोअर है, तोर कतना है? हाँ यार, ओकर 1 लाख फॉलोअर है, लेकिन का फायदा है बे, 1 लाख फॉलोअर हो, 10,000, 15,000 व्यू आथे, छी। ओकर ले बढ़िया तो मोर आनंद भाई के व्यू आ जाथे, भले कुछ भी डाल देथे कंटेंट के नाम में, हग देथे, लेकिन अच्छा व्यू आथे। खुल गए इस और मिले के बिल्कुल बनी रे बारा। खुल गए इस और मिले के बिल्कुल बनी रे बारा। खाना मुस्काना, मोला दीवाना बनाना। वाह भाई वाह, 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 मतलब का है वीडियो में, का है वीडियो में, जेन अतना व्यू आ गई, 7000 व्यू है भाई। नहीं मतलब दोस्त है, तरक्की से हम खुश होथन। वाह, वाह। डिमांड है वो, डिमांड है वो, ओरिजिनल डीपी के तो डिमांड है वो, भारी मांग है वो, भारी मांग है वो। तोरो भारी मांग है भाई, मतलब एक नंबर के मांग है भाई। तोर बाल तो तगड़ा हवच, मांगो तगड़ा है, और चेहरा तगड़ा है, तब मतलब तै टूरी रहितेस ना ता तोही चला पटाते मोर जान, I love you आनंद भाई। और एक बात अउ भाई, तोला मतलब ये अतना जड़ चुंदी रखे हस, त तोला घर के मन तोर मारिस उरिस नहीं का? नहीं, आपसे बता देबे, मतलब आनंद भाई, मैं तोला आगू में नहीं बोल पाया, लेकिन वीडियो में बोलत हूँ कि तोर कलेक्शन भाई, मतलब जूता भाई, कपड़ा भाई, आउटफिट मतलब फुल छपरी वाला। तो देखबे ना तो मतलब फुल लगथे कि मतलब छपरी देखत हूँ। ये शायरी आनंद भाई के नाम, गदर पे गदर कोतवाली पे थाना, गदर पे गदर कोतवाली पे थाना। आनंद भाई से मिलना है तो पिपरिया शहर आना, लाइट गिर गया घर में। अब हमन ऐसन आदमी के बारे में बात करबो जेकर वीडियो ल देखते ही ना मोर पाछू डाले धुआं निकले धर लेथे। तोर बर मैं साढ़े सावन मांग पूसो, तोर बर मैं साढ़े सावन मांग पूसो। मतलब एकर वीडियो देख के ना भाई तुमन ठंडा में भी गर्मी का एहसास ले सकते हो। जब ले देखे हों तोला, सुरता तोर मोला आथे, जियरा मा तैं सब। अब भाई मोला यकीन होगे कि एल्गोरिदम से एल्गोरिदम कुछ काम नहीं आय भाई इंस्टाग्राम में। अगर तुम्हारे पास टूरी है तभी झक मार के आहा, और टूरी नहीं है तो भाई तुमन कतनो मेहनत कर लो, कतनो मेहनत कर लो, कुछ भी कर लो, व्यू नहीं आय। हमार नवीन भाई पहले अकेला वीडियो बनात रहिस तो ओतेक अच्छा रिस्पॉन्स नहीं मिलत रहिस। एक दिन का होइस, टूरी संग वीडियो बनाइस, वीडियो चल गा भाई। अब नवीन भाई सोचिस कि नहीं, अब टूरी संग वीडियो बनाना है, तो अब टूरी संग ही वीडियो आथे, अकेला वीडियो नहीं आय, काबर कि व्यू आथे भाई। सही खेल गया बेंच। तो भाई ठंडा के दिन आ गए तो ज्यादा ठंडा लगही, तो नवीन भाई के वीडियो देख लू, गांड में आग लगही तो अपने आप गर्मी पैदा हो जाही। अब हमन बात करबो भाई, जेन ह तुम्हार सामने में खड़ा हो जाही ना, तुम्हारा ऐसे देखे लगही, काबर कि छोटे है ना। मुझे क्यों तोड़ा? मोला मार डारे गोरी तोर अदा, हीरोइन ला फेल करथे। वाह भाई वाह, क्या कोशिश करे डांस करे के। भाई मुन्नू, डांस नहीं हो सके भाई तोर से, बस लिपसिंग कर, लिपसिंग में ही ठीक रहता है। का मया हे तेला कइसे बतावं, अधरतिया मा ओ, अधरतिया मा ना, अधरतिया मा रे, अधरतिया मा ना। काबर बलाए रे जोगी, तैं मोला अधरतिया मा ओ। नहीं मुन्नू भाई, तैं भोला हवस कि भोला होय के नाटक करत हस? आधा रात के काबर बलाहा भाई कोनो टुरी यार? अउ तुहूँ मया देख बात करथस, त मया कइसे देथस भाई तैं यार? हेलो बाबू, ये बस इसने देथस। और लास्ट में भाई अतने बोलना चाहता हूँ, सब अपने आदमी है, बुरा लगिस हो त गांड मरावे लौड़े। तो वीडियो कइसे लगिस कमेंट में जरूर बताओ, वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब कर दे रहू। आज बर अतने ही। और भाई वीडियो लेट में एकर सेती आथे काबर कि मोर पास मोबाइल नहीं है, त थोड़ा दूसर के मोबाइल ला मांग मांग के वीडियो बनात हूँ, त दुख ला समझत हो। बाय।